मेरे चाचा का फोन आया था माँ, परसों आण की कह सालू नै देखण। फिर एक बार सालू तै तो बात करणी पड़ेगी। सालू तै के बूझणा माँ, इब सालू थोड़ा ए फैसले करेगी इन चीजां की। क्यों, जिंदगी का तो उसका सवाल है, शादी उसकी होगी, तो पूछणा तो उसतै ही पड़ेगा। और फिर वो भी नू कहे, उनका तो ब्योंत भी कम सै। तो फिर कम ब्योंत सै तो उनके ब्योंत का करणा के सै? बाळक भागवान चाहिए। नू कहा करै, अपणी छोरी नै वर कै ब्याह रै, घर कै नहीं। पढ़्या लिख्या सै, तड़कै नौकरी भी लाग जाएगा। अर के बेरा म्हारी छोरी का पां इसा उनके आंगण में पड़ै, जांते बठै नौकरी भी लाग जा। मैं ना चाहती अक मेरी छोरी जाकर नू करै, समझ में आगी? उसके आदमी कमाता हो ना, तो वो अपणे आदमी तै मांग ले। इब वो अपणे सासू ससुरा तै मांगेगी जाकर नै, मन्नै आज यो ल्याणा सै, आज यो ल्याणा सै, रुपये दे दो। तो समय सदा एक सा कोन्या होया करै सै। एक बात बता, म्हारा कितना चौड़ा ब्योंत सै, इब तू नू सोचै सरकारी अफसर कै मेरी छोरी नै ब्याह द्यूं, वो इतना मुंह पाड़ेंगे, भर देगी उनका भोभा। टाइम पर सारे काम हो जाएंगे, ठीक सै, पर वो रिश्ता मैं होण कोनी दूं। ए और माँ। जब होवेगा ना, तो मेरी छोरी हाँ भरेगी तो होवेगा। ए माँ, छोरी जात अपणे कर्मां का लेके जाया करै, लिया दिया तो किसे का ना भरया करै। मैंने थारे तै कह दी ना, सालू हाँ भर देगी तो ब्याह हो जाएगा उसके गेला, और ना तो ना होण दूं मैं। अच्छा, तू और तेरी बेटी एक दो ही माणस सै इस घर में, मैं मरया मान लिया के? अपणी औलाद के बारे में मैं फैसला नहीं ले सकता? कोई हक कोन्या के मन्नै? फैसला जायज लेगा ना तो मान्या भी जागा, ये नाजायज फैसले नै मैं हाँ ना भरूं। तो तन्नै भी नू सुणी होगी ना, कितने उदाहरण देखे है तू, माँ ए बेटी का बसाया करै और माँ ए बेटी का उजाड़्या करै। कई बार कह राखी है तेरे ती, इस छोरी की घणी हिमायत ना करया कर, इसै तू बिगाड़ के मानेगी, और तू अपणी जबान नै बंद क्यां तै ना राख्या करै? ये छोरी अपणी है तो हिमायत और के मैं पड़ोसियां की लूंगी, हैं? मेरा इतना भी हक कोना के अक उसकी गलत और सही मां साथ दूं? हाँ, ठीक सै, कोई बात ना, बूझ लिए जब तू, पर इतनी टाडण भी क्यां तै लाग रही है? नू देख ले, गाल का घर सै। थम काम इसे क्यों करया करो, हैं? जो मन्नै टाडणा पड़ै, अरे गांव वाले मेरी बात सुणैं, आराम तै कहीं तुम मानो हो। सालू हाँ भरै कोनी, रिश्ता हो कोनी। तू पहले इसी बात क्यों करै है? क्यों ना हाँ भरेगी? उसनै ढंग का लागा, पढ़ा लिखा, अच्छा बढ़िया बाळक होगा तो वा हाँ भर लेगी, हैं? ढंग का लागेगा, उन्नै पहले देख राख्या सै वो। किसी बात करण लाग रही है? अगर माँ बाप के फैसले के ऊपर औलाद नै भरोसा होणा चाहिए, वा भरोसा कर लेगी। मन्नै लागे भरोसा तू ना होण दिए। ठीक सै, फिर इब क्यों लड़ण लाग रहे हो? लड़ण की बात ना है, बात है जायज और नाजायज की। अरे हैं, उस बात नै मानते कोन्या मेरी नहीं। ठीक सै, तो बूझ लिए जा माँ, तू बहस ना करा कर। बहस ना करा कर। भाई, न्याय, न्याय, जायज, नाजायज, सब तेरी माँ नै बेरा सै। शालू। हाँ माँ। के कर रही सै बेटा? ये माँ, एक सूट पसंद आ रहा था, ऑर्डर करूँ, होंदा ही कोन्या। के बात, किमे कमी आ रही होगी इसमें? नेटवर्क में ये ऐसा ही काम होया करै गामां में तो खास कर। के बात हो, किसे ऊंची ऊंची बोलो थे? तन्नै सुणी नहीं फिर सारी बात, ऊंची ऊंची तन्नै सुणगी। अपणा काम लाग रही थी मैं, थारे कान कान थोड़ी ला रही थी, आवाज आवै थी। तो तेरे बारे में बात थी। मेरे बारे में के बात थी? तेरे रिश्ते ती हाँ भर रखी सै इननै। अर नू कह परसों आऊंगी वो जो देखण ती। भाभी बतावै थी वो? हाँ, वही। तू बावली हो रही है के माँ? तन्नै हाँ तो ना कर दी है, तन्नै बेरा कोन्या। भाभी जिसे हालात उनके बतावै थी ना, बस 2 किल्ले तै सिवा कुछ कोन्या उनकै धोरै। अर वे भी बालू रेत के पावैंगे। भाभी के खुद के घर के किसे हैं, तन्नै के बेरा कोन्या, लेण देण नै के है इनकै। फिर मन्नै कौन सा तू घाट ला रही है? सब तो तेरे बारे में लड़ कै आई हूँ, तेरे बारे में कोई गलत फैसला लेण कोन्या दूं मैं इननै। न्यू तो मन्नै पूरा भरोसा माँ तेरे पे, तू कोई भी गलत फैसला मेरे हक में होणे ना दे। डर तो मन्नै बाबू का सै, भाभी की बातां में आ जाएगा। बाबू नै न्यू तो दिखती कोन्या, ये खुद गरीब हैं, तो इनके रिश्तेदार भी तो गरीब ए पावैंगे ना। तू तेरे बाबू की तो मेरे ऊपर छोड़ दे, वो तो मैं जिस बल कहूँ उड़ै मूतेगा। पहले बताऊं माँ, देख, आड़ै तो हमेशा मेरा नू रहै कि मैं भी सामान लेण की कह दूं, कोई भी किते घूमण जाण की कह दूं, बेटी, इबै कोन्या ब्योंत, बेटी, इबै कोन्या ब्योंत। अगला घर भी इसा मत ना ढूंढ दिए, एक एक चीज खातर मन्नै मुंह पाड़ना पड़ै उड़ै। ए, यो गुल्लू अर वा उसकी बहू, ये घणा जोर ला रही सै। तेरे बाबू नै तो मैं मना लूंगी, उनका के करूं, वे तो क्यूकर भी ना मानते। वे क्यों मानै थे? बोझ बण रही हूँ उन पै तो मैं, डिगाणा चाहूँ हाड़ तै। अर वो अपणी भाषा ए ना बोलता, अपणी बहू की भाषा बोलै सै, वा जुकर चाबी घुमावै ना, वो घूमै है। ये वे कौन सा कमाई देते आ रहे हैं, अपणे बलबूते चला रही हूँ घर नै, कदे वे सिर पाक रहे ओड़ै। एक बात कर तू, एक बुला ले भाभी नै आड़ै, ठीक सै? अर बुला कै नाट जा, बाबू इसा ना होगा ना, इतणै तो रफा दफा हो लेगा केस। या बात भी तन्नै सही कही। हाँ। ये केर पूछ पूछ इब्बे बुलाऊंगी। मार रुक्का। रजनी, रजनी। या बणैगी बिचौलण। के माँ? उरै नै, तू एक काम कर, वो जो तू रिश्ता बतावै है ना शालू ती, हाँ। उन्नै नाट दे। कोई जरूरत ना है इसे रिश्ते की हमनै, अर शालू भी राजी ना है इब ब्याह करकै। सोच ले माँ। सोचणा के है, सोच समझ कै तेरे तै आगे बोलण लाग रही हूँ। एक बात बता भाभी, सोचण आला ब्योंत है उनका, अक उनके बारे में हम सोचां। ब्योंत तो सालू किसे का माड़ा, किसे का तेज। तो माड़े ब्योंत का तो हमने चाहिए कोन्या, ठाडा परिवार चाहिए हमने। म्हारी छोरी ने देख, अर तू किन लेकर आ रही है रिश्ते में? ठीक सै माँ, जै यही चाहो तो आगे तो हम रिश्ता लेण की टाल कर देंगे। तू अड़ै बिचौलन बन गई, तू रिश्ते ले आओगी, हैं? और ना सारा गाम मर गया। तू रिश्ते ना ले आओगी तो के मैं ब्याही ना जा, हैं? सस्यान किस बात का, ना पसंद तो ना धक्का करेगी मेरे गेल तू? कौन धक्का करे? म्हारे तो मैं अपनी छोरी तै पूछ के अर जब ब्याह करूंगी, ठीक सै, थारे घरां नू अटरका देते होंगे। अटरका के, तू तो बढ़िया घर में आ रही सै, तेरे तो चाल है ही घर में। सोना पे सुहागा हो रहा, इनका तो अटरका ही कड़ै है। ठीक सै, फिर नाट जाऊंगी। हाँ, तो नाट जाइए, मरोड़ क्यां की सै? देखे ना इसी। मेरा नाम तो नहीं, इसके भीतर भक्कड़ भक्कड़ आग बळै है। कते नहीं बाळ दूंगी। पड़न दे, सही हो गया, अपन हट जाएगी। ठीक सै, इब हमने के कहने की जरूरत है। यो सूट देख तू, मैं पड़न दे ना ढंग। के करण लाग रहा तू यो? लाकड़ी इकट्ठी करूँ हूँ, तन्ने लौटाऊंगा इनका। हाँ, दिखता नहीं तन्ने के करण लाग रहा हूँ। सब नहीं ना मैं लोटणा सै, लोटण तै पहले जो फर्ज सै ना वे भी पूरे करणे होया करें। इब के फर्ज याद आ गया तेरे मेरा? पर तड़के बात चल रही थी ना, वा बात पूरी हो ली, हैं? तो तन्ने बीच में भांजी मारी थी, बता, इब तू बताओगी, जो जवाब देगी, जब पता मन्ने के मैं बेरा पटेगा। तै आगले नाट जा, छोरी नाटगी अपनी सालू ने, उसने कह दिया कि मैं रिश्ता ना करूं यो। जच्चे थी मेरे, जाणू था मैं आच्छी तरियां, काम ने कोना पूरा होण दे तू। ढंग का काम हो ना, तो पूरा भी होण दूं। यो काम ढंग का कोना, यो रिश्ता काम का कोना, हजार बै कही तेरे ते मन्ने, उनका ब्योंत कोना धेले का भी। हाँ, ठीक कह सै तू। तन्ने कोई सा रिश्ता ढंग का लाग सके है जो मन्ने बताई? अरे हे भगवान, मैं तन्ने कहूँ, जब तेरा मेरा होया था ना, उस टाइम पे भी तू पहली रात फोन करके न्यू कह देना, अक यो ढंग का रिश्ता कोने लाग्या मन्ने। तू नाट जाए तो कम तै कम मेरे तो गले में कोने फांसी का फंदा घल ले। तू घणा नहीं बोला है, तेरा बस गया होगा। जब इतनी जबान चाल रही है तेरी, ना हांडा ना रेत में रलता, जब बेरा लाग जाए तने। मैं क्यों रेत में रलूं हूँ भाई, अपने सारे काम करण लाग रहा हूँ। तू ना आवे तो कोई और इसी तो आवे है, कम तै कम मेरी गेले काम तो करे, मन्ने तो थोड़ा आराम मिले। ना, ईब के ना करती, ईब के ना करे तेरा? के करे है तू? तड़के उठे, दीदा मस्कारे ला के घाल के डोरे, ये लिपस्टिक ला के, बता इस उम्र में भाज के जागी तू। ये तेरे नाम, तू घणा बोला है, ये सब के मैं तेरे नाम का फूकूं सूं, ये ना कर दूंगी ना, जब बेरा लगता उसका मतलब के हो सही है, हार सिंगार ना करूंगी तो। तो मेरे नाम का फूका है तो मेरी एक आधी बात भी मान लिया कर तू। के ना मानी तेरी? माने कौन सी सै तू? ये तो औलाद की सै, उसने जिंदगी जीनी सै अपनी। तो जिंदगी का फैसला उनका बाप ले लेगा तो तेरे के होण लाग रहा सै बता? तन्ने अपनी जिंदगी का फैसला तन्ने अपने आप लिया था ना? मेरे माँ बाप ने लिया था। फिर तन्ने ले लिया होता, मन्ने नाटी थी, मन्ने कही थी तेरे ती, अब तू मेरे मत्थे मर जा। तो भागवान ठीक सै, ये दो जोड़े हाथ मन्ने आज ती है कोने जीत्या मैं, आज तू कौन सा जीतण देगी? ये हाथ जोड़न की जरूरत ना है, ये हाथ जोड़ के ना अगले ने नाट जे, अक हम यो रिश्ता कोने करां, ठीक सै, और मैं चालूं सूं, पड़्या रह आड़े। नाट जांगा, पर कम तै कम इन लकड़ियां ने तो करवा जा, रोटी तो ठा ले जा। मेरे बस की ना है, इन्हें बांध जोड़ के ने के ते गेरा यार के घर लठा लेगे। आया चाल के। लुगाई बोले बहुत सै भाई, बनवारी खसम ब्याह के ले रहा है, तू लुगाई कड़े ब्याह राखी है भाई, भगवती कर कट्ठी लकड़ियां ने। आए रे कटकी। तो अमित बेटा, मैं तन्ने कहूँ सूं, देख, अबे भी तन्ने देख राखी सै, अच्छी पढ़ी लिखी सै, अर तो उसके मार्फत कोई रिश्ता देख बेटा, तेरा तो मैरिज ब्यूरो भी सै, समाज में हांडे भी सै, बहुत बड़ा लंबा चौड़ा सर्कल सै। कोई ना, टोह देंगे अंकल जी रिश्ता, तो कोई बात कोनी। सै कोई निगाह में हाल फिलहाल? हाल फिलहाल सै एक निगाह में, पर बाकी नू उसको फैमिली कोनी। फैमिली? फैमिली कोनी मतलब? मतलब उसका माँ बाप कोनी, रोड एक्सीडेंट में माता पिता एक्सपायर हो गए थे उसके। ओहो हो हो। अच्छा, उसका दादी है एक। अच्छा। हाँ, छोरा बढ़िया नौकरी पे है। बेटा, देखिए, तो भगवान के करणे होया करे भाई, किसे के इलाके में भी कर दे, टाइम किसे पे किसा ए आ जा। तो इसे में मन्ने तो लागे उस छोरे के ऊपर और भी घणी जिम्मेदारी आ रही है। हाँ। और छोरा और भी घणा समझेगा भाई, रिश्ते की अहमियत है भाई, सास ससुर है, घर परिवार की इज्जत है, अपने घर की मान मर्यादा, नौकरी वो लाग रहा है। बेटा, परिवार की कोई बात ना सै, हम रहे उसके माँ बाप, हमने जै सुलखना रिश्ता मिल जाए ना, तो बेटा, म्हारी तरफ ते भी कोई कमी नहीं आओगी। बेटा, तू बात करके देख ले। कोई ना, बात कर लेंगे उससे, बाकी नू है थोड़ा ब्योंत उनका बड्डा है। बेटा, फिर ब्योंत घणा सै ते कोई बात ना, एक बाप चाहे किसा ए हो, कितना ए लाचार हो, कितना ए गरीब हो, लेकिन बेटा, अपनी औकात और अपनी हैसियत ते बढ़ के अपनी बेटी के ब्याह में करया करे, दान दक्षिणा दिया करे, दहेज दिया करे। पर बेटा, दहेज समझ के नहीं दूंगा, मैं अपनी बेटी ने साधन दूंगा। अक बेटी, तू इन साधना ने यूज करिए और अपना ठाट ते रहिए। मन्ने बेरा है दहेज लेना देना पाप सै, लेकिन बेटा मैं कसर कोन्या छोड़ूं। कसर तो सही है, कोई कोन छोड़दा माँ बाप अपनी छोरी खातर। लेकिन बेटा एक काम जरूर करिए। बताओ। न्यू कहा करे कि बेटा, किसे माणस के बारे में अगर जानना है ना, अर तो उसकी संगत पहले बेरा पाड़ लो। एक बार न्यू देख लिए, किसे माणसां में उठे बैठे सै, किमे गलत खावे पीवे तो नहीं सै। कदे इसा ना हो, अगर सिर के ऊपर दुख पड़ गया था और दुख में कोई ऐब गैल लाग लिया। ना ना अंकल जी, इसी कोई बात कोनी, सारी जांच पड़ताल कर लूंगा मैं। ठीक सै बेटा, जितना मन्ने मेरे गुल्लू पे भरोसा है ना, उतना ही मन्ने तेरे ऊपर सै। बस एक या सर के ऊपर जिम्मेदारी सै, मेरी बेटी सुथरी जगह परणाई जा, फिर बेशक राम मेरी माटी संगवा ले। आपकी जो जिम्मेदारी है ना, आपने मेरे तै सौंप दी है, इन्ने मैं बढ़िया बखूबी तै निभाऊंगा, कोई दिक्कत ना मानो आप। ले मैं रोटी बनवा दूंगा। ना बेटा ना, कती नहीं अमित, रोटी कती नहीं, इब्बे खा के लिकड़्या था, सांझ ती कोई जरूरत नहीं क्याहें की भी। चाह पीणी थी, चाह तन्ने दी प्या, इब चालूं हूँ, नहीं तो 4 बजे बैंक बंद हो जाएंगे। एक काम सै बेटा, मन्ने अपना एटीएम का फर्रा भर के आणा है, वो एटीएम बिना काम नहीं चाल रहा सै, एक बार जा आऊं। थोड़ी थोड़ी चाह और ले लो। ना बेटा, कती नहीं, इतनी चाह प्या के बेटा, मन्ने शुगर करेगा। ठीक सै बेटा, खुश रहो, हैं? ठीक। सुनो के, कल का दादी का फोन आया थारी का, एक बार बात कर लेंदे मखा। अरे बात तो हुई थी। के कहवे थी? कहवे के थी, जी कोन लाग रहा, बूढ़ी लुगाई सै। और ऊपर तै एक महीना पै डट आए, वो घर खाली हो रहा है, खाण ना हो उन्हें। तो उन्हें तो आदत है, पहले भी तो एकले रहा करते, पहले उस घर में बता कुण था। अरे फिर भी फर्क सै, सबका लोभ होया करे। और जब पोता का बहू आ जाए ना, तो ये चले जाया करे। ऊं भी दादी बाबा का ना पोता में घणा होया करे। फिर उन्हें या भी तो चीज देखनी पड़े है ना, अक उनका पोता ही इतने बड़े लेवल पर नौकरी करे है, शहर में रहवे है, रहना सहना अलग है ना थारा, ये उड़े जाके तो रह ना सकते। या बात तो ठीक है, मैं तो कोनी रह सकदा उड़े, लेकिन तू तो रह सके है। एक महीना खातर तू ए जा आ। के कहण लाग रही हो? बताओ, यो गांव का चोचला तै बच के तो मैंने इस आदमी के लिए ब्याह करया था जो शहर में सेटल हो, हैं? इब तो तम न्यू कहो कि मैं गांव में चली जाऊं, मेरा जी कोन लागे उड़े। दिमाग ठीक सै तेरा? अरे तू खुद खुद का सुख देखण लाग रही, उस बूढ़ी लुगाई का दुख कोन दिखदा तन्ने? के दुख ने के है, दाऊ खाण ना रहा, सब किमे रुपये की जगह रुपये गिरण लाग रहे। अब वा काम वाली ला राखी, काम करके तो वा जावे है, दादी ने के करना पड़े? फिर उसमें रुपये में किमे फर्क कोनी है? तो मैं के चाहो हुई मेरे पे, अगर मैं उड़े जाऊं, ठीक है, एक आधी भैंस खरीद लूं, गोबर बाड़ी का करूं, सारा दिन तेरी दादी का आगे पीछे हांड जाऊं, फिर मेरी के जिंदगी है, नू बता ने। तेरे के लिए ब्याह करके मेरा फायदा क्या है, वो बता दे। तू मेरी बात सुन। हाँ। मैं तन्ने नू कोनी कहंदा जाके तू परमानेंट उड़े बस जा, महीने क जा आ, 10 एक दिन फिर आड़े रुक जा, फिर महीने क जा आ, नू कर ले। हाँ, रेल बना दियो मेरी, मन्ने ना जीण दियो तम। महीने क तो जाके तेरी दादी की सेवा करूं, फिर 10 दिन आड़े आके जो थारे गाभे मैले हो जाएंगे, इतना ढू लाग जाएगा ना, वो संगवा दूं सारा, फिर उड़े चली जाए एक महीने। पागल मान रहे हो को? नू तो कोन्या स्याणी, चल नया नया ब्याह होया, दादी धोरे भी रह आई, इब किते बाहर चालां, घूमां फिरां, तन्ने शॉपिंग करवाऊं, कोई मतलब कोन्या। मेरी बात सुन ले, ना तो ये चोचले मन्ने कदे करे अर ना मन्ने अच्छे लागदे। जै तू मेरे कहे हम चालेगी तो सै ठीक, नहीं तो फिर देख ले गलत कहानी हो जाएगी। अच्छा, एक बार मैं भी तो सुनूं, कौन सी गलत कहानी करण की बात कर रहे हो? गलत कहानी किमे ना है, मेरी बात सुन ले, तन्ने सुथरी ढाल बताऊं स्याणी, एक बात ध्यान तै सोच के देख। अरे माँ बाबू ने जाया पाछे मेरे धोरे सै कौन है? एक दादी ए तो सै। तड़के है ना मेरी फ्रेंड आओगी, ठीक सै, उसने शॉपिंग करनी है, मैं उसका गेल जाऊंगी। परसों है उनका जन्मदिन है, उड़े जाके आना है, ठीक है? फिर एक दो दिन मन्ने आड़े भी काम हो जाएगा, 2 दिन बाहर रहूंगी तो। हाँ, और 20-30 हजार रुपये दे दियो, देख लेंगे दादी ने पाछे, जा आवांगे 4 दिन। ले ले तो अठन्नी। क्या तै? अरे जब तू मेरे खातर और मेरे परिवार खातर है, तू हाँ नहीं भरदी है, उनकी सेवा करण खातर मैं तन्ने 20,000 रुपये दे कहण तो लाग रही, 2-3 दिन में यो काम है, यो निपटा लूं, फिर जा आऊंगी। सही है। पहले तो प्लानिंग हो रही है जब मेरी, अब मेरी दोस्त आओगी शॉपिंग खातर, के मुंह दिखाऊंगी मैं उसने? दे दे रुपये। मेरा माथा ना पाड़े, तन्ने किमे करणा है ना वो कर ले, लेकिन मन्ने तेरे ते एक दे दे फिर मन्ने, मन्ने तेरे ते बता दिया है, उड़े दादी धोरे तन्ने जाणा है, उड़े रहणा है, उसकी सेवा करणी है, ठीक है? या बात अपने दिमाग में बिठा ली। कोना दिमाग मेरा, अर कोना बिठाण दी तो। ले लिए क्रेडिट कार्ड दे। हाँ, कित जागा? देखे ना, रुपये तो मैं लेके मानूंगी। दादी, दादी, मरती भी कोन्या, 90 साल टपगी, के करेगी बेरा ना आड़े, सेंचुरी मार के जाएगी। आ गए? आ गया। के हो गया? न्यू क्यां तै भूंडा मुंह कर रहा है? भूंडा मुंह ना करूं तो और के करूं? तो किमे बात भी? खेत में गया था, एक हफ्ता हो गया परसों ने। आज जाके देख्या, बाजरा तो खड़्या जाम गया, सीटी तारो कि ना तारो। और वा बाड़ी थी, उसके सारे फूल झड़ गए। राम भी गैल ही पड़ रहा सै, पिछली बार सुखा के मार दिए, इब वाला डब्बा किन मारेगा? तो इब इसमें आपां के कर सकां हां? Our new चिंता करे तै के हो जाएगा भाई? चिंता ना करूं तो और के करूं? पिछली बार कर्जा ठाया था, वो ना दिया गया। इब काल भी खाद बीज के घर तै लागेंगे। कित तै पाड़ूंगा इतना कर्जा? क्यों चिंता करे फिर? रुक 2 मिनट। तू कित चाली बे? कई बार तो इसा जी करे, फांसी खा जा, सारा कर्जा मुक्त हो जाएगा। कोन्या आंदी खेती बाड़ी के? ले। अरे खेती बाड़ी तो छोड़, अर मेरी बात माने तो कोई छोटी मोटी दुकान आड़ी कर ले, कम तै कम घर खर्चा तो चलेगा। चाहूँ तो मैं भी हूँ, फिर ये क्यों देवे तू? इन तै के कर्जा उतरे है? मैं ये कर्जा तारण खातर ना दे रही, दुकान का सामान लेण खातर देऊँ। तू पहली इसी लुगाई देखी रजनी, जो अपने पति का इतना साथ देवे। ये लुगाई तो गहणे खातर कुणबा घाणी करवा दे। किसी बात करण लाग रहे है? ले, और किमे पीसड़े भी धरे हैं, किमे तो सहारा लगेगा दुकान में। ले, ये 17,000 रुपये हैं। ये कित तै लेके आई? ये तो घर का खर्चे में तै बचाए होड़े हैं, किमे मेरे सामान खातर थाम दिया करते, वे मैंने इकट्ठे कर लिए। और देख, आज काम आ गए ना। कदे ना सोची थी रजनी, अक भगवान इसे भी दिन दिखावैगा। क्यों फालतू की चिंता कर रहा है? मालिक जो करे है, के बेरा अपने हिसाब तै तो ठीक ए करदा हो। अरे मैं चाय बना ल्याऊँ, खेत में तै आया है। खा ले, ले। ठाऊंगी ना जब इके मैं, मुंह मारण लागेगा तू भी। छक लिया यो भागवान, इतना कोन्या जाथर तेरे जितना इसका, तेरे जितना क्यूकर खा लेगा बेचारा, इतना सा तो सै तो। तन्ने तो ये खाट पे बैठे बैठे ना ठाली बात मारनी आवे, तन्ने और कोई काम कोन्या। तो बैठ जा ले। ले बैठ जा। टूट तो ना जागी हाँ तेरे बैठे पाछे। ये बकवास थोड़ी कम कर ले। और न्यू कहूँ थी, हाँ। कितने दिन हो लिए, उ छोरी ने ले क्यों ना आंदा जाकर ने तू, है? कदे फोन करके बेरा भी लेवे सै तू? कै दिन हो गए, तू तो ना जा ली अपने घर ने, बस लेण दे ना, तू बस आई बैठी है ते। ब्याह होए पाछे छोरी का घर आण का भी फर्ज होया करे, ना बुलावेंगे तो पड़ोसी के सोचेंगे, अक तो बोझ हो रही थी, टरका दी। शुरू में जी लाग्या करे, शुरू में पंजे जमण दिया करे है बालक के अपने घर ने, न्यू उसने शुरू में बुलावण लाग लेगी तो उसका जी क्यूकर लागेगा उड़े। और भाई तू ना मानती सै, और तो छोरे ने कह दूंगा, ले आवेगा, को दिन डट जाएगी। इब तो उसके दुकान पर गाहक जमण लाग गए सै, हैं? इब तू न्यू कह दे, वो छोरे ने भेज दे, एक दिन दुकान बंद हो जाए, तन्ने बेरा कितना नुकसान हो जाएगा, हैं? तू क्यों ना चला जाता, ठाली ना पड़ा रहा है। अच्छा, मैं चला जाऊं, मन्ने क्यां का बेरा ना, खल खाई ना, भलाई ना, सारा शहर का काम सै। उड़ै मन्ने सारी की सारी बिल्डिंग एक सी दिखे, के बेरा किसके जा बड़ूंगा, कोई सी लुगाई तै बोल लूंगा और मारेंगे मेरे खोपड़े में लठ। तन्ने लुगाई ए दिखेंगी, आदमी दिखे कोन्या, माथे में फूट रही है तेरी। तो और जबान हो ना मुंह में, तो आदमी कित तै कित पहुंच जाए। ज्यूकर तेरे रही इतनी लंबी है ना। मेरे ते बहुत सै, इतनी सै। मन्ने ना बेरा, मैं कोन्या जाऊं किसे के, मन्ने कोन्या शहर सारे में जाना अच्छा लगता, उड़ै मैं खू जाऊंगा, मन्ने कौन लेके आवैगा? मैं अनपढ़ आदमी, बता, तेरे जितना मैं स्याणा ना, दिमाग नाम की चीज नहीं मेरे मां। थोड़ा ना ये जबान पर कंट्रोल कर लिया कर तू, ठीक है? तो फोन करके बटेऊ ने कह दे, वो छोड़ जाएगा। अरे तो उसका फोन आ लेण दे, वो भतेरा समझदार सै, मैं उसने न्यू कह कर, भाई फोन करके म्हारी छोरी ने घरां छोड़ जा भाई, क्यां खातर, दुनिया देखेगी, के सोचेगी? ना वो फोन करे ना, साल भर और तो उड़ै बैठी रहेगी म्हारी छोरी, है? उसकी छुट्टी होते वो अपने आप फोन कर लिया करे, वो तू उसने घणी बकवास ना करे, मैं जितना कहूँ ना उतनी ही सुन लिया कर, उतना ही करया कर, ठीक है? और तू न्यू कर ना होता, बटेऊ धोरै फोन तो छोरी धोरै फोन कर ले, अड्डे ती तो वा आ जाएगी। ठीक सै, कर लूंगा, जा। आड़े तै तो लिया होगा। तो ले आऊंगा, जा तू, अरे तेरे धोरै बैठ के बात करूंगा, सुनेगी के यो के बात करे के ना। दूध लेते हो तो उड़ै रख्या है, ले लियो रसोई में। फोन आ गया तेरा। चले जाइए आराम तै, ऑफिस स्पीड तै क्यां तै खाण लागे। नमस्ते सर। सर जी, एक दिन की मोहलत और दे दो बस मन्ने, मैं सबमिट कर दूंगा, तैयार धरी है। न्यू ना करो जी, बस एक बार, एक मौका और। क्या हो गया? क्या हो गया? के बात होगी? कौन था, के कहवै है? सिर्फ तेरे कारण आज मेरी नौकरी छुटण का कगार पे है, क्योंकि मैं काम कोनी करता टाइम पे। किस वजह तै? तेरी वजह तै। सारा दिन कलह, सारा दिन चै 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 चै। आधी हाण ऑफिस में ना जांदा, आधी हाण, तन्ने बेरा है आज कितनी बेइज्जती करी है। आज तक पहली कोनी कही थी बॉस नै इस तरह, जिस तरह आज कही है। क्यां तै बावली बात करण लाग रहे हो? थारा बॉस तो मन्नै कही है अक तमनै नौकरी तै काढै, अर इसमें नौकरी जाण आली कुण सी बात है? घणे इसे हैं जो भाई टेम टू टेम काम ना भी कर पावैं, इसमें नू थोड़ी अक नौकरी तै ठा देंगे। पर मैं इसा ना था, मैं टाइम टू टाइम काम करया करता, लेकिन जिस दिन तै तू इस घर में बड़ी है ना, उस दिन तै मेरा दिमाग भटक रहा है। हद होगी, तेरा दिमाग मन्नै भटका दिया है क्यां तै? मैं काम करणै नाटूं तन्नै, अक ऑफिस में जाणा नाटूं? तू खुद टाल के रह तीसरा दिन, मेरा तो दिमाग खराब हो गया, मैं तो कोना जाता, नू कर दिया। कड़ै तो तू भी करै, तो के मैं घर का काम ना करदी, छोड़ के बैठ जाऊं? अरे तो माणस नै और भी भतेरी टेंशन होया करै बाहर भीतर की। तन्नै के है, चार काम तन्नै घर के करणे हैं, उसमें भी क्यां-क्यां लागी रह तू। ना, जब नौकरी करै था बढ़िया ढाल, तो बोल्या मैं शहंशाह था, आज जब छुटण लागी, तो बोल्या तेरी वजह तै। क्यां तै भाई? तो या बात साचली है, तेरी वजह तै ही छूटा है, और या बात तन्नै भी मंजूर करणी पड़ेगी। और ये मंजूर, नौकरी है तो मैं हूँ, जब नौकरी नहीं रही तेरे धोरै, समझ मैं भी चाली अपणे घरां। जा, ठीक सै, मैं तो छोड़ के घर ना बैठूंगा। या ही बात है ना, तू घरां ए बैठ, मैं भी चाली अपणे घरां। अर आइए तू उड़ै, तन्नै मैं देखूंगी। अरे मैं तो कोनी आऊं, लेकिन तू इस घर में ना बड़ जाइए दोबारा। शर्म कोनी आवै। एक तो यो सूट सिमा दूं, इनमें तै एक और ना बेरा, कोई बात सै, कै दिन डटै, कै दिन ना, इसा ए काम हो जाए छोरी का। ये दो तो पड़ोस में सिमणे दे आइए तू, ठीक सै। अरे, तेरे क्यों आग लाग रही सारे? छोरी का तो इसा ए होया करै, अर माँ नै पहले ही चिंता हो जाए, छोरी आवै जब सूट साट सिमाण की। मैं तो नू सोचूं थी, माँ एक आधे उड़ै सिमा ले रे। इब उड़ै ना थी वा, हैं? उड़ै के सिम सिम पहरे होंगे, हैं? इब या कितने दिन में तो हूँ आओगी। अर तेरे तो रोणा पड़ जा सै देखते मेरी छोरी नै। माँ, मेरा रोणा थोड़ी पड़या है, मैं तो नू कहूँ इतने एकदम सिमावेगी, पांच तन्नै पहले धर राखी सिमा के। छोरी नै जितना दे ना, उतना ही थोड़ा है। अर ब्याह थ्या राखी सै, घरां ना बैठी, ठीक? तन्नै तो लेण देण का जब बेरा पाटेगा ना, जब तेरी माँ नै तेरे ती दिए हो, तन्नै तो बात मारणी आवै सै बस खाली। उनका ब्योंत उसे तो देवे। राण दे ब्योंत। बेटी तू, नू, मैं तो तेरे भाई नै भेजूं हूँ, परे नै हो ले। बात क्या होगी, हैं? किसनै किमे कही है? गैल में और कुण है माँ मेरे घर में, वो थारा जमाई थोड़ा है के, काढ दिया हाथ पकड़ के नै। उसकी इतनी हिम्मत होगी, हैं? भाड़ा भी पड़ोसन पै मांग के लाई हूँ। तो किमे न किमे बात तो होएगी। तू चुप रह। बात होगी किमे ना किमे। तू दादी हो रही है, तू बूझ पाड़ण लागी, तन्नै बेरा लाग गया। बात हो रही होगी। माँ, ऑफिस में तो आप ना जांदा तीसरे दिन, काम ना करके देता, अगले नौकरी तै ठा दी। मेरे तै सुणाण लाग्या, मेरा लकड़ चढ़ तै। आण दे तेरे बाप नै, उसनै बणाऊंगी ठीक। तू बैठ आराम तै। आड़ै के खड़ी है, चाह पाणी बणा ल्या नै। अब बातां की शौकीन सै तू। मेरी तो किस्मत फूट रही माँ, आड़ै रही जब नै कदर करी ना, ये बूढ़ा के तो वो कदर करता नै। तू चिंता मतना करै, मन्नै तो तेरे सूट काढे थे, अगर राजी खुशी आओगी सूट साट सिमा दूंगी। आग ला दे इन सूटां कै। अब मैं नहीं जाती उस घर में ही। ना, उस घर में नू क्यूकर चली जागी? तेरे बाप नै आण दे आज तू, मैं बणाऊंगी ना ठीक। उसके धरती पे पां नी टिक रे, हांडै डग डग करता, छोरियां का तो उसनै भेद नहीं। तू किसी बात करै, नू बता, जब उसकी नौकरी ना रहोगी तो मैं क्या करूंगी जाके उस नंग का? या भी बात तू ठीक कह है, मैं क्यों भेजूंगी तन्नै उड़ै? उस धोरै के है फिर, उसकी गाम में वो दो कमरे का घर है और उसकी बूढ़ी दादी। तू पड़न दे ना उसनै, तू आड़ै रह मेरे धोरै, ठीक सै? कोना भेजणी। मैं रोंदी आई सारे राह, बस में भी लोग नू देखे थे, के हो गया? भीतरला भर भर कै आवै था माँ। तू नू मत करै, हिम्मत तै काम ले, समझ में आई? अर तू चिंता ना करै, उसका राह तो मैं अपने आप बांध दूंगी। इस तेरे बाप नै रोया करती, अर छानबीन कर ले, आगा पीछा पूछ ले, किसा सै किसा नहीं, पर उसनै मेरी एक नहीं सुणी। इसनै भी सोची ना, टपा दे छोरी नै, हैं? बोझ दिखै थी तू। तू नू कर, रो मतना, ये चल, पाणी प्याऊंगी। अर चाह के उसका तो इसा भरोसा है, वो इसी चाह प्याओगी तन्नै। चल, कॉफी बणा के मैं ही प्याऊंगी मेरी बेटी नै। चल, चल। न्यू आड़ै बैठे थे, के काम चाल रहा है? तो और के करूं? माँ नै कम तै कम सोचणी तो चाहिए। वा रूस के नै आगी, उसनै धमकावै, दबड़कावै। माँ ना सोचे ये बात। माँ तो सुधा सूती ए मेरे सिर पर चढ़ सकै है, और किसे नै किमे ना कहे। वा माँ की जामी होड़ी है, ज्यां तै। ना, एक बात और बता नै, नौकरी के अगले के हाथ में है, छुटगी, छुटगी। इसका मतलब यो थोड़ी है छोरी घरां आके बैठ जाएगी। बेटी का बसाणा अक उजाड़ना माँ का हाथ में हो है। माँ नै गधड़ देसी बिठा ली आंदे, उसे टाइम क्यों ना ताई? हाँ, माँ नै तो स्याह दे राखी है उसती, दबड़कावै और सुथरी ढाल। एक और बात सै नै, आड़ै तो बेइज्जती सै सै, गाम राम में नू कहेंगे, अक छोरी घर ना आगी, अर उड़ै भी बेइज्जती। अक माँ बाप ने संस्कार किसे दे राखे हैं। ना, पीसे आळा की थोड़ी बेइज्जती हो है, बेइज्जती तो म्हारे बरगे गरीब आदमियां की हो है। इसी बात ना करया कर तू भी। और के करूं? बात बात पे ताने, गरीब सै, किमे ल्याई कोनी, पढ़ कोनी रही, नू कोनी करी, इतनी सी भी मौका नहीं छोड़ा, इतना सा भी दोनों माँ बेटियां ने। हाँ तो चिंता ना करे, कर राख्या बटेऊ धोरै फोन बाबू ने, आ जा है, करांगे बैठ के बात। अड़ै घर नै राखी के सहारा है, भेजांगे छोरी ने तो। पार तो स्याणा उड़ै तै ही पड़ेगी। माँ ने कौन समझावे या बात? थम समझाओगे, मेरी तो मान्या कोनी। तो मेरी कौन सी मान्या है? तेरी मान्या उसी मेरी मान्या है। सलाह सै भाई, जो करोगे। अर तू के फोन पर बेटा बेटा कर रहा था, हैं? बेटा बेटा कहण तै वो आ जाएगा के? दबड़कावै ना तो इतनी आड़ै खड़ा पावै। आ जाएगा फिर, डट जा, इस हाल ने डाट ले, बाट देखनी सीख ले। सब किमे तन्नै हथेली पै चाहिए के? फोन करते क्यूकर आ जाएगा अगला? उड़े तै गायब होगा, आड़ै प्रकट हो जाएगा के? वो तो दुश्मन दिखे सै माँ नै, एक पक्ष की बात सुन के फैसला नहीं लिया करे। दुश्मन है, ले, दुश्मन का नाम लिया, दुश्मन हाजिर हो रहा है, परे नै हो ले। खुश रह बेटा। तेरा दिमाग ठीक सै? आ जा उरे ना। घर आया के नू इज्जत तारया करे। इज्जत तारया करे, म्हारी छोरी का के हाल करे है, तन्नै बेरा कोनी के? एक हाथ ताली ना बाज्या करे माँ। डट जा। मन्नै कहना के चाहवै, मेरी छोरी में कमी सै? ठीक है सै माँ, पहले बटेऊ की तो सुन लो। सुन लिया कर कदे किसे की। या कर इसकी सुना। बेटा, एक बात बता, मन्नै तू बहुत समझदार बालक लाग्या करता, इसी के बात होगी अक तन्नै इतना संगीन यो कदम ठा लिया? कोई नू अपनी बीरबानी नै घर तै तारै? मन्नै बात बता दे बेटा, सारी के सै। बाबू, समझदार के करेगा? अर हमेशा समझदार के मर होया करे? जिस दिन तै घर नै आई है ना, इसनै सिर्फ रुपया रुपया दिखै है। अर जड़ै कलह होगी ना बाबू, उड़ै घर नै कौन काम कर लेगा, नू तो बता देता हूँ। ना तन्नै कलह लागै ना, तो मेरी छोरी आड़ै रह लेगी, कोना भेजूं तेरे घर नै, ठीक? राण दे तू बस, तू भी जाता हो ना, बेशक चला जा, यो रास्ता पड़्या, बुला। चुप हो जा। मेरे इस जबान नै अपने पेट के भीतर गेर ले, नहीं तो मेरे तै बुरा कोई नहीं होगा, समझ गई? कितने दिन हो गए, मखा कोई बात ना, कोई बात ना, मखा बात करके घर में रह जाएगी, लेकिन तू बड़ी मुश्किल तै अपने घर नै, अपने घर की गांडी नाड़े ती लेके आया था मैं, लेकिन तू इसनै मूधा मार के मानेगी। मर्द माणसां के होते हुए बीरबानी का के मतलब सै बीच में पड़न का? चुप। बेटा, मैं बहुत अच्छी तरियां जाणू सूं, तेरा कोई कसूर कोन्या सै। हाँ, तो किसका कसूर है बाबू? तू डट जा, तेरे मन टेकने पड़ेंगे। छोरी मेरे हाथ तै दूर कोन्या है। इसकी जबान तो कोन टिकदी बाबू, नहीं तो घर बसे जांदा। तन्नै भड़का राखी है सारी। मान तू। बेटी, एक बात बता दूं तेरे ती, असल में कसूर तेरा कोन्या, कसूर तेरी माँ का सै। जै या तेरा बस लेण दे है, तो कम तै कम नू तो देख ले। कै दिन होए तेरा ब्याह होए नै, इसनै 25 साल हो लिए अपना बसाए बैठी सै, इसकी बात में आके तू अपना उजाड़े लाग रही, अपना क्यों ना बसा लेती तू? आड़े के सै, के घर का भूल रही सै? ब्याह दी थी, परणा दी, अपने घर नै क्यों ना संभालती तू? अगला तो ना चाहंदा नै, मैं किसका बगैर बसा लूं? यही बे इतनी बोला बाबू, उड़े तन्नै लागा काट घाल दी होगी। बहुत अच्छी तरियां जाणू सूं मैं बेटी तेरी, कितनी अच्छी जबान सै, कितने अच्छे अच्छे कोपड़ बकती होगी तू इसती। बाबू, मन्नै किमे ना चाहंदा, बस इस तै इतनी समझा द्यो, अक घर नै सुख शांति तै रह ले, सुख शांति तै काम कर ले, कलह नी तारै घर नै। ले हर 24 घंटे मन्नै शॉपिंग करा ल्या, मन्नै वो करा ल्या, दादी का नाम लिया, दादी सुहांदी नी इसनै। बताओ मैं कड़ै बड़ूं? अगला अपना काम करे, धंधा करे, अर किसके नखरे ओट्टे? बेटी माँ बाप ओट्या करे, भाई भाभी भी नहीं ओट्या करते। शर्म करनी चाहिए, जै तेरे माँ बाप के मैं लात मारूं तो और तन्नै किसी क लागेगी? हाँ, उठा ना छो। तू तो चुप रह, बहू का गुलाम। फालतू ना बोले। बाबू। सारे इसके सिर पर चढ़ रहे हो। के गलत कहा माँ? फिर आराम तै समझा दो, मान जाएगी। हाँ, तो आराम तै समझाऊं था मैं। सब इसके पीछे पड़ गए। हाँ, तो आराम तै समझावण लाग रहा हूँ। आज के बाद इस घर में वो कती नहीं होगा जो होता आया है। आज के बाद इस घर में वो होगा जो मैं चाहूंगा। बाबू, मेरा कोई आट कोना, चाहे तम किमे फैसले कर लो और किमे चालो, पर हाँ, इतनी जरूर कहूंगी, मैं कोना जाऊं इसका गेल। बेटी, इन सपना तै बाहर आ जा तू, आड़े तेरे पंजे कोना लागण दूं। अरे बेटा, एक बात बताऊं, गलती किते न किते थारी भी सै। न्यू कहा करे, बेटी ल्यावे ना, अर तो बेटी की माँ का चरित्र देख्या करे, अर बेटी दे, अर तो जड़े जा सै, उड़े के मेड़ का, उड़े के मुदी का, उड़े के मर्द माणस का, न्यू देख्या करे उसका चरित्र के है। या जै तू सब तै पहले न्यू जाण लेता ना कि या अपनी माँ की बहकाई में चालै मेरा बेटा, तू भी शायद मेरे घर में रिश्ता कोन्या करता। पर होगी गलती बेटी, लेकिन ये गलती नै सुधार ले, नहीं तो अपना घर बिगाड़ बैठेगी सिर्फ और सिर्फ तेरी माँ के कारण। आई बात समझ में? माँ, इब तो बोल किमे, चुप क्यों खड़ी है? चुप के, या बोलेगी, अर तै अगला राह इसने दिखा दूंगा। बात सुन ले, कित जागी इब इस उम्र में यो घर छोड़ के, ना तने वह राखे, ना तने आड़े मैं रहण दूं। बोल, इब तने के चाहिए, के मंजूर सै? मैं थमने छोड़ के कित जाऊंगी? मैं तो तन्ने ही कहूंगी, तू अपना घर संभाल जाके। हितेश बेटा, ले जा इसने। देख्या बाबू, खुद का उजड़दा दिख्या तो ये बेटी ने समझावे है। हाँ तो बेटी, बादाम खाए कोना आया करे, ठोकर खाए अकल आया करे। आज इसने बेरा पट गया ना। तो मैं सूट तो ला दे। चल, सूट तेरे भिजवा दूंगी मैं, चल।